चैत पूस माघ फागुन के 1000 महीना छोड़ के जामी जितेंद्र जीता चाहिए पाहुना बाकी काजल जैसन मेहरारू अगर हमरा मिले तो सच में छोटे बाबा हम कहीं ना जाए। काजल के पहले क्या काजल से धोए के पहले 6 महीना तो हम कहीं निकले ना माई बाबू से कहब कि 5 बीघा खेत बनू काजल के क्या वही में उपजा होई बाकी घर ही सब चीज होई बाकी कहे के बका हाय मोबाइल देख ली है लोग के बाकी कहे के का बा पूछ का तोहरा में जौन माजा भेटाई मिली न कोनो ही डरवा में तोहरा में जौन माजा भेटाई मिली न कोनो ही डरवा में। एक काजल जी मेहर के रोजे रजाई गरम कर आ जाई भारत जदवा ये गाना हमारे गोलू राजा जी गाते हैं बहुत प्यारा सा लाइन है बाकी रानी जी के लिए कहना चाहेंगे कि पहले पातर रहे दहिया अब गोटा खइल बा पहले पातर रहे दहिया अब गोटा गइल बा गोटा गइल बा गवना ले जाए बालमुआ देहुआ गइल बा गवना ले जाए बाकी औरत अपना राजा जैसे कहतरी हो तन्या जी और काजल जी बुरा नहीं मानेंगे काजल जी और रानी जी बुरा नहीं मानेंगे सॉरी तन्या जी इधर आइए बुरा मान के क्या करी लोग हाँ नहीं होता है ना वो हमारी बहुत दिल के करीब है हाँ 6 महीना आप घर से कहीं नहीं जाइएगा नहीं जाएंगे 6 महीने के बाद छोटे बाबा को शौक दीजिएगा बाकी हम तन्या जी के लिए कहना चाहेंगे एक औरत कह रही है अपना सखी से का तो चैत पूस माघुन फागुन के 4 महीना छोड़ के जखमी जितेंद्र जीत जाई है कहीं ना चैत पूस माघ फागुन के 4 महीना छोड़ के जखमी जितेंद्र जीत जाई है कहीं ना। ए तन्या जी हम जब से पोस्टर पढ़ले बानी तब से सोचा तानी कि नया हीरोइन के एंट्री लेता ये तक काजल राज जी के तुम जानते बने रानी त्रिपाठी जी के जानते बने अच्छा इनको कल से इंस्टाग्राम देखियो बाकी बहुत सारी औरत का तहरा में जान माजा भेटाई मिली न कोनो ही दरवा में तोरा में जान माजा भेटाई मिली न कोनो ही दरवा में। ए रानी जी लव यू ए तहरा में जान माजा भेटाई मिली न कोनो ही दरवा में
भागे नु ह ये हमारे किस्मत नु ह केकर ओठ पोछाला केकर लोल पोछाला हमारे पोछाता ए रानी जी और कहा तारी औरत का मेहर के रोज ए औरत के सुनीला के दाएं तरफ तिल होला कमर पर उ बड़ा भाग्यशाली होला इनका दोनों रे तिल बा हैं दोनों रे ना एके उरी बा अरे पीछा हम लोग हमरा दिखल ह बाकी हम कहे पीठो का पीठो मेहर के रोज रजाई गरम कर आ जाई है घर तू जलवा रजाई गरम करे आ जाई है घर मेहर के रोज रजाई गरम करे आ जाई है घर तू जलवा मेहर के रोज रजाई गरम करे आ जाई है घर मेहर के रोज रजाई गरम करे